एक मां कोशिश कई आहे असांजे ट्रस्ट पारां आदिपुर गांधीधाम में जेतिरा भी लेखक आहिनि उहो चाहे सीनियर हुजनि जूनियर हुजनि या अञा सम्झिजे कि नंढा ॿार मीन्स एज वाइज़ ॿार न लिखण जंहिं शुरू कयो आहे साहित्य जी फील्ड में ॿार चइजे उन्हनि खे बि हिकु मंच ते आणण जी मां कोशिश कई आहे। नंढा इन करे उन्हनि खे सॾु करायो वॾनि जो कुझु ॿुधंदा ॾिसंदा सिखंदा एक्सपीरियंस। अॼु मूंखां बि वॾा हिते आहिनि वॾा इन करे वॾनि खे मूं घुरायो छाकाणि त आशीर्वाद वॾनि जो खपे ई खपे। इन करे वॾा सीनियर्स अदीब ऐं लेखकगण सभिनीनि खे मूं हिते घुराइण जी कोशिश कई आहे ऐं कंहिं हद ताईं मां इन कोशिश में कामयाब वई आहियां। बाक़ी तव्हां ॿुधाईंदा छाकाणि त जंहिंखे बि इहा ॻाल्हि ॿुधाई मां कि सिंधी साहित्य सिंधी लेखक सम्मेलन करे रही आहियां त हर को ख़ुशि थियो। सभिनी खां पहिरें न्यूज़ मां ॾिनी कुमार दादा खे। कुमार दादा ख़ुशि थी विया अरे वाह सुठी ॻाल्हि आहे त दिलि थी तसली आहे भई कमु कुझु आहे सुठो। हुन खां पोइ मां असांजे सीनियर लेखक अहमदाबाद जा जेठो लालवानी दादा खे फ़ोन कयो। दादा त एतिरो ख़ुशि थिया पाण लेखक आहिनि चवनि था मां ज़रूरु ॾींदसि। मां चयो दादा तव्हां ईंदा त असांखे वॾी ख़ुशी थींदी। ईअं ई भुज मां कमल लेलाणी सर खे मूं चयो कि तव्हां अचो त लेखक पाण हितां जा आहियूं पर जंहिं फील्ड जा सीनियर्स मूंखे खपनि उहो भुज मां बि आया डुकी करे। कमल लेलाणी सर अहमदाबाद मां आया ऐं बाक़ी अदीब असांजा हिते आशीर्वाद ॾियणु आया त नंढा जेका लेखक आहिनि मां ॿियनि पाण खे नंढी थी सम्झां 7-8 किताब थिया आहिनि वधीक कोन थिया आहिनि त मूंखे बि आशीर्वाद जी ज़रूरत आहे। ऐं जंहिं लिखणु शुरू कयो आहे जंहिंजा किताब कोन छपजिया आहिनि पर लिखनि पिया मां उन्हनि खे वॾनि खां आशीर्वाद ॾियंदसि ऐं मां पाण चवंदसि कि लिखंदा रहो ऐं साहित्य खे अॻियां वधायो। मुंहिंजी इहा ई हिकु कोशिशि आहे। आयो लाल सभई चओ झूलेलाल। झूलेलाल साईं जो आशीर्वाद हूंदो त लेखकनि जी कलम हलंदी रहंदी। परम आदरणीय मानवारा असांजा अॼु जा मुख्य महिमान SRC जा डायरेक्टर साहब असांजा हितां जा अदीब जंहिंखे अॼु ख़ासि सॾु ॾेई करे हिन सिंधी लेखक सम्मेलन में घुरायो वियो आहे जंहिंमें कंहिं बि मयार जो ध्यानु रखियो वियो आहे ऐं साण गॾु हिकु जेका नई ॻाल्हि कई वई आहे जेका मां हींअर पहिरियों दफ़ो ॾिठी हिते त अॼोको ॾींहुं सिंधू संस्कृति सेलिब्रेशन सकाफ़त जो ॾींहुं आहे जेको सिंध में दिसंबर जे पहिरें आर्तवार ते मल्हायो वेंदो आहे। ऐं अॼु सॼी दुनिया में जिते बि सिंधी रहनि था त सिंधी सकाफ़त सिंधी सुञाणप या सिंधी जेको असांजी सिंधियत ॾींहुं करे मल्हायो थो वञे। ऐं उन ई शुभ मौक़े ते सिंधू संस्कृति ट्रस्ट जेका पाण पंहिंजे लेखे संस्कृति जी हिफ़ाज़त करे रही आहे उन जे मौक़े ते हीअ गॾिजाणी अदीबनि जी रखी आहे। उन लाइ मां असांजी मंजू मीरवाणीअ खे कच्छी सिंधी समाज कच्छ जे सिंधी समाज खे हितां उन्हनि जा जेके मेंबर आहिनि उन्हनि सभिनी खे वाधायूं थो ॾियां छाकाणि त गुजरात में ही पहिरियों ई प्रोग्राम आहे जेको हिन शुभ मौक़े ते थी रहियो आहे। ऐं वॾी ॻाल्हि कहिड़ी आहे त हिन प्रोग्राम में के बि सम्मान उत्सव खां सवाइ बि के बि लेक्चर तहरीर जंहिंखे चइबो आहे तकरीर न रखी वई आहे। प्योरली तख़लीक जंहिंखे
तख़लीक़ था चऊं ऐं जेको असांजी भाषा जो वॾे में वॾो अंग आहे ऐं संस्कृतीअ जो हिकिड़ो अहम हिसो आहे, त हुन में पंहिंजा नवां चाहे सीनियर लेखक पंहिंजूं रचनाऊं बिना कंहिं भेदभाव जे हिक ई प्लेटफॉर्म ते वेही करे पेश कंदा, जंहिंखे असीं हिक क़िस्म जो अदबी क्लास बि चवंदा आहियूं त हीउ गॾियल जेको मुआज़ आहे। ऐं हुन में मूंखे ॿुधायो वियो आहे, मां हुन लाइ तव्हांजो सभिनी जो महिरबानी आहियां। हाणे मूंखे कुझु पढ़ण लाइ चयो वियो आहे, त हाणे मूंखे कल्ह राति ई चयूं त भई तोखे पढ़णो पवंदो। हाणे इन करे अॼु सुबुह हिननि वटि वेही करे मां कुझु जोड़ियो आहे, उहो मां तव्हांजे अॻियां पेश कंदुसि, पर घणो न हूंदो, दिलि में न कंदा। सभिनी खां पहिरीं तव्हां कविताउनि में अलॻि अलॻि संतूं ॿुधियूं आहिनि, गज़ल ॿुधिया आहिनि, नई कविताऊं ॿुधियूं आहिनि, अछंद कविताऊं ॿुधियूं आहिनि, इल्म अरूज़त या कविताऊं ॿुधियूं आहिनि, वाई ॿुधियूं आहिनि, काफ़ियूं ॿुधियूं आहिनि, 4 अखरा बि तव्हां ॿुधा आहिनि। पर मां अॼु तव्हांखे 6 अखरा, हिकु जेका असांजी तनहा खां पोइ हिकु 4 अखरा ऐं 6 अखरनि जो हिकु सिट ऐं 2 सिटुनि जो जेका रवायत शुरू थी, उन सिलसिले में मां कुझु 6 अखरा हिकु ॿ तव्हांजे अॻियां पेश कंदुसि। ग़रीब पीअनि दारू, ग़रीब पीअनि दारू, शाहूकार कनि ड्रिंक। ग़रीब पीअनि दारू, शाहूकार कनि ड्रिंक। बुख मरनि ग़रीब, बुख मरनि ग़रीब, डाइटिंग कनि शाहूकार। संतान मूड़ी ग़रीब, ग़रीब जे लाइ संतान हुनजी मूड़ी थींदो आहे। संतान मूड़ी ग़रीब, शाहूकार मूड़ी वारिस, शाहूकार मूड़ी वारिस। आख़िर जेको आहे सो 6 अखरो आहे। वक़्त खे न थिए गैरियर, न ई वरी ब्रेक। वक़्त खे न थिए कैरियर, न ई वरी ब्रेक। 2 अखर वधी विया, पर 6 अखर हीअं आहिनि, वक़्त खे न थिए कैरियर ब्रेक। ऐं आख़िर में ही ज़मानो जेको आहे अॼुकल्ह माइक्रो फिक्शन जो ज़मानो आहे। कहाणियूं, अकहाणियूं, मिनी कहाणियूं, लघु कहाणियूं, व्यंग्य कहाणियूं कथा साहित्य में असांखे अची रहियूं आहिनि। पर हींअर जेको ट्रेंड हली रहियो आहे सभिनी, जंहिंमें सिंधीअ में बि हलियो आहे, उहो आहे माइक्रो फिक्शन। त मां हिकु माइक्रो फिक्शन तव्हांजे अॻियां पेश करण जी कोशिशि कयां थो। कराचीअ में रेहाना जे निकाह जूं तयारियूं थी चुकियूं हुयूं। मौलवी निकाह पढ़ण लाइ आयो। हिन रेहाना खे ॾिठो, उनखां बिना का ॻाल्हाइण जे हिन निकाह पढ़ण खां इनकार कयो। सभु हैरान थी विया। पुछण ते जवाबु ॾिनई। रेहाना पाकिस्तान जी आहे, पर हिन जे दिलि जो ऑपरेशन हिंदुस्तान में थियो आहे। हूअ हिंदुस्तानी आहे ऐं मां पाकिस्तानी। मां निकाह न पढ़ंदसि। ऐं हिकु ॿियो नंढड़ो आहे, आहिनि त 2 टे, पर हिकिड़ो नंढड़ो ॿियो आखेरो। मां त हिननि मां तंग थी पई आहियां। बंगले में जिते किथे आखेरा कख काननि जा ढेर बणाए छॾिया अथऊं। मां सफ़ाई करे करे थकिजी पई आहियां।
आखेरा डाहे डाहे दरूं बंदि करे की ॿुधी तंग थी गई आहियां। मंगले ॿाहिरां मां तव्हांखे घणा दफ़ा चयो आहे, ॿुधो ई कोन था। सॼी दुनिया जी ॿुधो था पर मुंहिंजी नथा ॿुधो त बंगले ॿाहिरां कबूतर जूं ॾियारियूं लॻाए छॾियो। हिन माना पत्नीअ छो छॾींदे पतीअ सां गुस्से में चयो। पति शांत जवाब ॾिनो, अड़े चरी इन में हाय घोड़ा छो थी करी? या तोखे ख़बर कोन्हे छा त हिते हिकु वॾो छायादार वण हो। जॾहिं असां इहो प्लाट ख़रीद कयो तॾहिं हिते हिकिड़ो वॾो वायादार वण हो। असां उहो कटाए बंगलो ठाहियो आहे। दर हक़ीक़त में हिननि असांजे बंगले ते आखेरो न ठाहियो आहे, पर जंहिं इमारत असांजी ठाही आहे उते जेको वण हो उन्हनि पंहिंजे वण ते आखेरा ठाहिया आहे। थैंक यू। दोस्तों, मूंसां जॾहिं मंजूअ इहा ॻाल्हि शेयर कई कि मां अहिड़े क़िस्म जो सेमिनार करे रही आहियां त सचुपचु ॾाढो ख़ुशि थियुसि। ऐं सही ॻाल्हि आहे, साहित्य बिल्कुलु पाणीअ वांगुरु आहे। जे हुन में वहिकिरो न हुजे, जे रवानी न हुजे त उहो दुॿो थी वेंदो आहे, हुन में बांस अची वेंदी आहे। अहिड़े हुन सां साहित्य बि वहंदो रहणु घुरिजे। नयूं नयूं चीज़ूं ईंदियूं रहंदियूं असां खपनि। त इन करे पोइ चाहे साहित्य अकादमियूं साथ ॾियनि न ॾियनि, तूं पंहिंजे लेखे अॻिते वधंदी अचु। भॻवान जी दया सां हिते सिंधियुनि वटि का कमी आहे कान का। साहित्य अकादमी वारियूं तव्हांखे ॾेई ॾेई छा ॾींदियूं। त तूं जेका जाखोड़ करे रही आहीं सिंधियत खे बचाइण जे लाइ, उन लाइ तूं खीलियूं ॾियणियूं। चई कविताऊं बि पढ़ंदा सभु ऐं स्टोरीज़ बि चवंदा, आखाणियूं वग़ैरह। मूंखे थियो हिकु कविता मां बि पढ़ी छॾियां। आखाणी इन जो पोइट्रीअ जो उनवान आहे आकाशवाणी, ऐं उहा चवे थी मां छा छा आहियां। उन ते तव्हां थोरो गौर कंदा कि आकाशवाणी छा आहियां। आकाशवाणी जो त हाणे उन खां सवाइ ॿी मां कहिड़ी ॻाल्हि करे सघंदुसि। माज़ीअ जे गिड़खिड़नि मां लिया पाईंदी, माज़ीअ जे गिड़खिड़नि मां लिया पाईंदी मौजूद जी कहाणी आहियां। हिकु लफ़्ज़ आहियां, हिकु आहट आहियां। सिज जी अंगड़ाईअ खां तारनि जी महफ़िल ताईं साथ आहियां। सिलसिलो आहियां, सक़ाफ़त आहियां। धरती खां आकाश ताईं, धरतीअ खां आकाश ताईं अखियुनि ॾिठो हाल आहियां। न की हिंदू न को मोमन आहियां, दीन धर्म खां दूर आहियां। शून्य खां अनंत ताईं, शून्य खां अनंत ताईं भारतीयता जी सुञाणप आहियां। ख़ुशियुनि जो सागर आहियां, ख़ुशियुनि जो सागर आहियां। ॾुखनि जो कख आहियां। वक़्त जे पलव में सोभी कयल बात आहियां। वंदे मातरम आहियां, जय हिंद आहियां। सुबुह मंझंदि ऐं राति आहियां। अॼु खां न वयनि खां करोड़े दिलनि जो आवाज़ आहियां। ॿारनि जी मुस्कान आहियां, नौजवाननि जी जान आहियां ऐं ॿुढनि जो इतिहास आहियां। कॾहिं ख़त्म न थींदड़ कहाणीअ जो उपन्यास आहियां। पुराणी धड़कन आहियां, नए साह सां गॾु आहियां। आवाज़ न, आत्मा जी कथा आहियां। रंगनि जी बहार आहियां, ॾियारीअ जो संसार आहियां। ईद खां क्रिसमस ताईं सभिनि सां गॾु आहियां।
गोठन में रहा थी शहर शहर डोड़ंदी आया, गोठन में रहा थी शहर शहर डोड़ंदी आया, रणपट जी बहार आया दरिया जे पार आया, रणपट जी बहार आया दरिया जे पार आया, हर पल हाणे मां तव्हां सां साण आहियां, मां आकाशवाणी आहियां। थैंक यू। ओके सर। मुझे इन कविता जो उन्वान है नओं दौर। केॾा असीं डुकी रहिया आहियूं ऐं केॾा असीं पुराणियूं ॻाल्हियूं विसारे चुका आहियूं, पर उनजो जेको असरु असांजे मथां थी रहियो आहे, असीं पंहिंजे दिलि में छाती पाए ॾिसूं त केतिरे क़दुरु असीं अॻियां आहियूं या पुठियां, या नए दौर सां हली रहिया आहियूं या पुठे दौर खे विसारे वेठा आहियूं। उन्वान आहे नओं दौर। छा दौर अची रहियो आहे, शर्म पर करे उॾामी रहियो आहे। क्रिटिसाइज़ आहे मुंहिंजी। न नंढे खे वॾे लाइ इज़त आहे, न आहे जो आदर करण वारो आहे। सिज धरती चंड तारा त साॻिया आहिनि, सिज धरती चंड तारा त साॻिया आहिनि, सिर्फ़ु माण्हूअ जो मन बदिलजी वियो आहे, सिर्फ़ु माण्हूअ जो मन बदिलजी वियो आहे। जंहिंखे अर्धांगिनी सम्झबो हो, अॼु हू काम वासना जी बुखी आहे। तन खे ढकण ज़ेवर हो औरत जो, तन खे ढकण ज़ेवर हो औरत जो, अॼु शरीर जे निमाइश में अगरी आहे। पतीअ खे परमेश्वर सम्झंदी हुई नारी, पतीअ खे परमेश्वर सम्झंदी हुई नारी, पर अॼु हर मर्द में हू काम देवता ॾिसे थी कामनी। औरत मर्द खे हो विश्वास कबे थे, औरत मर्द खे हो विश्वास कबे थे, पर अॼु धारे पुरुष खे हम बिस्तर बणाए थी दामनी। न भाव जो न पुट पीउ जो, हाणे त शायदि खून जो रंग बि बदिलजी वियो। झिरक झिरकियूं गुम थींदा वञनि था, झिरक झिरकियूं गुम थींदा वञनि था, काम जो निशान पिणु अलुप्त थींदो वञे थो। छा ये सभु निशानियूं आहिनि कलयुग जे अंत जूं? छा ये निशानियूं आहिनि कलयुग जे अंत जूं? परलय जो नाद वॼणु शुरू थियो आहे। नर नर सां, स्त्री स्त्रीअ सां थी काम वासना जो सांग रचाए थी। आख़िरकार हिन दुनिया जो अंत छा थींदो? आख़िरकार हिन दुनिया जो अंत छा थींदो? कुदरत वारो पिणु हैरान ऐं परेशान आहे। न रहियो आहे प्यार दया कुर्ब हिन संसार जे माण्हुनि में, न रहियो आहे प्यार दया कुर्ब हिन संसार जे माण्हुनि में। जॾहिं अंत थींदो, ख़ुदा पुछंदो कहिड़ो जवाबु ॾींदे कहिड़े कमनि जो? कर्मनि जी मिलंदी तोखे सज़ा, ईअं न सम्झजांइ। कर्मनि जी मिलंदी तोखे सज़ा, जॾहिं ख़ुदा कंदो हिसाब क़यामत में। सभु खेल आहे हराम हलाल, सभु खेल आहे हराम हलाल जो, जहिड़ो आहे अन्न तहिड़ो आहे मन। न रहियो आहे धर्म न ईमान, न रहियो आहे धर्म न ईमान, बसि लीको कुटे थो राति ॾींहुं इंसानियत। हाणे ॿियो केश संभलिजी वञ, हाणे ॿियो केश संभलिजी वञ। शर्मसार थींदे हिकु न हलंदी चालाकी उन मालिक अॻियां, हिकु न चालाकी हलंदी उन मालिक अॻियां। असांजी प्यारी विमी दीदी पंहिंजी रचना पढ़ंदा। सभी खे नमस्ते। सिंधु संस्कृति ट्रस्ट मंजू भेण, कमल भाउ ऐं
सिंधी समाज दादा जिनखे सभिनी खे नमस्ते। ॿ नंढियूं कविताऊं पेश आहिनि, पर उन खां अवल मां कोट करणु चाहींदसि दादा धालवानी ऐं भाउ कमल जी ॻाल्हि खे, त इहो ज़रूरी आहे त साहित्य खे जीअरो रखण लाइ अदीब पाण में मिलंदा रहनि ऐं इहे अदबी गॾिजाणियूं थींदियूं रहनि। अॼु शुभ ॾींहं ते इहा शुरूआत हिकु ॿिए नमूने थी आहे, छो जो सेमिनार कवि सम्मेलन उहे त थींदा ई आहिनि असांजे शहर में ट्रस्ट जे पारां बि, पर हीअ बैठक वाकई में कुझु अलॻि आहे ऐं इहो सिलसिलो जे हर महीने हली सघे त शायदि जेको सिंधी अदब जो उहो दौरु हो जॾहिं लेखकनि खे सही मंच मिलंदो हो, हिक ॿिए खे हू ॿुधंदा हुआ, पंहिंजनि रचनाउनि खे बहितर करण जो मौक़ो मिलंदो हो, त तमामु सुठो थींदो। ऐं जेके बि पाठक आहिनि, ॿुधंदड़ आहिनि, उहे बि इन्हनि बैठकुनि में ज़रूरु जुड़नि। ज़रूरी न आहे त हर भेरे खाधे पीते डिनर या लंच जो अरेंजमेंट कयो वञे, छो जो उन सां वाकई में ख़र्चु वधे थो, इहो सच आहे। त असली कमु जेको आहे उहो साहित्य, कला ऐं संस्कृति आहे, ऐं जे इहे अरेंजमेंट करण जे करे कार्यक्रमनि जी संख्या घटि थींदी हुजे त बहितर आहे त ॿियूं चीज़ूं घटाए करे असीं इहे गॾिजाणियूं जेके आहिनि उहे नंढियूं नंढियूं हुजनि, भले हिकु कलाक जी गॾिजाणी हुजे ऐं हर भेरे जे 5-6 अदीब पंहिंजूं रचनाऊं पढ़नि। ज़रूरी न आहे त हर बैठक में हर को ॻाल्हाए, त सभिनी खे वारो बि मिलंदो ऐं घटि वक़्त में असीं वधीक बहितर नमूने जुड़ंदासीं। आकाशवाणी जी जेका सिंधी प्रोग्राम असांजा हूंदा हुआ ऐं उन जे करे जेका हथी ऐं हौसला अफ़ज़ाई कच्छ में सिंधी अदब खे मिली, उहो थोरो पुठिते पइजी वियो आहे किन सबबनि जे करे, पर ही अदबी बैठकूं ज़रूरु असांखे उहा हिमत ऐं उहो उत्साह ॾियारींदियूं जो असीं हिक ॿिए खे पढ़ंदासीं, ॿुधंदासीं ऐं गॾिजंदासीं। 2 कविताऊं आहिनि। पहिरीं कविता आहे बाय द वे। तुंहिंजा टहक अॼुकल्ह वधी विया आहिनि, तुंहिंजी चुप बि वधी वई आहे। तूं जॾहिं खिलणु चाहीं थो त रोअण थो लॻीं, जॾहिं रोअण चाहीं थो त ज़ोर सां टहक थो ॾीं। तुंहिंजी शिकिल ते अजब, कावड़, सुवाल जी निशानी सभु साॻिया नज़र अचनि था। तूं पंहिंजूं पुराणियुनि ग़लतियुनि लाइ माफ़ी थो घुरणु चाहीं, उन्हनि खां जेके तोखां परे आहिनि पर वेझो आहिनि। तूं पाण सां थियल ज़ियादतुनि जे लाइ बदिलो वठणु चाहीं थो, उन्हनि खां जेके तुंहिंजे वेझो आहिनि पर परे आहिनि। तूं मूंखां बि के सुवाल करणु चाहीं थो, मूंखे के जवाब बि ॾियणु चाहीं थो। मां जेका तुंहिंजी वेझो बि आहियां, तोखां परे बि आहियां। जॾहिं तोखां मोकिलाइण लाइ दर ताईं हलां थी त मेन गेट ताईं पहुचंदे पहुचंदे असीं घणेई ॻाल्हियूं कयूं था। इनकम टैक्स जो फॉर्म भरे छॾियो, रिजर्वेशन कराई अथां, अॼुकल्ह गर्मी ॾाढी वधी वई आहे, वग़ैरह वग़ैरह। मेन गेट ते पहुची मां बीही रहां थी, तूं अॻियां वधी थो वञे। असीं हिक ॿिए खां मोकिलाए रहिया आहियूं, मां बीठी आहियां, मां आहिस्ते आहिस्ते अॻियां वधां थी, वरी पुठियां वरी 2 क़दम मोटी अॻियां अचां थी। तूं पुछीं थो, कॾहिं कॾहिं ख़बरचार पुछी वठंदी कर। मां सुवाल कयां थी, छो छा थियो? तूं मुरकण जी कोशिशि करीं थो, न थियो त कुझु कान्हे, ईअं बाय द वे चयमि। त तूं कॾहिं कॾहिं ख़बरचार पुछी वठंदी कर। मां हा हिकु हंधि लोॾियां थी ऐं चुपचाप वापसि वञां थी। ख़बर अथमि त जेको तो बाय द वे चयो उहो असुल बाय द वे कोन हो।
हिक ॿी कविता ही कविता इन करे छो जो कुछ ॾींहं अॻु जॾहिं गॾियासीं त किन कवियुनि ऐं साथियुनि उन वक़्तु हिन कविता जी फरमाइश कई, पर उहा कविता मूंसां गॾु हुई कोन। त इन करे सोचियमि त अॼु उहा कविता मां ज़रूरु पढ़ां। सिंधी संस्कृति ॾींहुं आहे ऐं किथे न किथे हीअ कविता असांजी सुञाणप जे तमामु वेझी आहे। बाबा जी बुण बुण। बाबा जो दिमाग़ जवाबु ॾेई वियो आहे। जेतिरा भेरा बि पकड़े घर वठी अचूं, नज़र बचाए वरी भॼी था निकिरनि। ऐं वरी अहिड़ा होशियार जो जॾहिं ॿीहर पकड़ में अचनि त ॾेखारी ॾींदा आहिनि निंड में हलण जी। बुण बुण पिया कंदा आहिनि, बॉर्डर जे हुन पासे वञिणो आहे। बख़्शो इंतज़ारु पियो करे हुनखे संदसि जॻह जा पना ॾियणा आहिनि। न त पाकिस्तान सरकार हुनखे बेघर करे छॾी वई। मोहम्मद बि विक्टोरिया सां क्यामाड़ीअ वटि बीठो हूंदो मुंहिंजे इंतज़ार में। बाबा जी इहा बुण बुण ॿुधंदा त आहियूं, पर असांजे सम्झ में कान ईंदी आहे। हू भॼी वञे, असीं वरी पकड़े अचूं। बसि इहो ई सिलसिलो हले पियो सालनि खां। गारियूं ॾींदा, रुअंदा रड़ंदा, नक पियो वहंदो, घोड़ा पिया ॻरंदा। उघण लाइ इहो मेरो चिथरियल ॻाढ़ो रुमाल जहिड़ो कपिड़ो ई खणंदा। अलाए कहिड़ो बख़्शो, अलाए कहिड़ो मोहम्मद। विक्टोरिया भला पाकिस्तान कॾहिं पहुती? भॻवान ॼाणे। बाबा ते क्यास बि ईंदो आहे, पर छा कजे, ॿुढापो आहे। बसि इहो ई सिलसिलो हले पियो सालनि खां।